सहरा में आके भी मुझको ठिकाना ना मिला। गम को भुलाने का कोई के करण लाग रहा है डिम्पल? बावला हो रहा है? सफरे पियो है? और के करूं मैं, मन्नै कर्म ऐसे कर राखे हैं। ऐसा के कर दिया तूने भाई, जो मरण की सोच ली? नीटू, तन्नै ही बेरा है, मेरा भरा पूरा परिवार था, दाऊं बढ़िया ढाल जिंदगी कटण लाग रही थी। गुंजन ए, रोटी बना ली? ना, रोटी कोनी बनाई। के बात बेबे, कै बजे बनाओगी? इब तो उठी हूँ माँ, नहाऊं धोऊंगी, फेर रोटी बनाऊंगी। अर जै आपनै घणी ए भूख लाग रही है, तो जाके बना ल्यो, भगवान ने आप तै दो हाथ दे रखे हैं। ओ, यो के टाइम सै तेरा उठण का? घड़ी कान्ही देखिए एक बार, 10 बज रहे सै। मैं सारा काम कर आई घेर का, टिकड़े को पथन न तरत। तो फेर 10 घणे बज गए, मन्नै ठेका ले रख्या है, दूसरी बहू कोन्या, उस तै नी कह सकते? ये तो वा भी काम करे सै, वा के खाली बैठी सै? वा ठाली ए बैठी रहे, तेरा जोर तो मेरे ऊपर चालै है। ले रुक्के मार मार के गाल में सुणा दे है। किसनै सुणाऊं सूं मैं? बता कौन खड़्या है साड़ै सुणनिया? के बात होगी, क्यों खड़े कर रहे हो? ये रोटियां की कहूं थी, बता इब उठी है सूती, यो टाइम सै कोई? तो माँ, आज कोई पहली बार तो है कोनी, इसकी तो आदत खराब है, क्याहें काम के लगावे या? ए, आदत होगी तेरी खराब है। मैं तेरे तै कुछ कह रही हूँ, चाहे तू बणा चाहे ना बणा, ना। सर पर चढ़ती जाण लाग रही। तो कुछ कह ले फेर, काम तो कर ले, तेरे नौकर थोड़ी बैठे अड़े दो चार। मैं कहण पागी ना, तेरे ढोबरे बाहर पावेंगे। ये बस ही बे, माड़ी सी कह दे तो तू सर पै पावै सारे का। माड़ी सी कह माँ, इसा रुक्का मार ले तू, मेरे ते बड़ा रुक्का मारे तने। गुंजन, गुंजन, खा ले गुंजन ने। तो बोलना ही बोलना आवे है, काम कोन्या बस की। बस ए, वो चल। काम तेरा सै, आई समझ में? ना कड़े तार, चढ़ा, बाजा घणा। तो माँ, हाँ, कड़े क्यां नै तारूं? तू अड़बावा साड़े से ढूंढ में। भोंके जाओ दोनों जणी, मेरे किम्मे असर कोनी पड़ता। बता, चाल पड़ी भोक समूह न ठाका ने। देख ले, के सारा काम मेरे जड़ रख्या है, दिन रात मैं लागी रहूं, इसने बस बोलना बोलना आवे है। ए बेबे, कोई बात ना, तू भी ना करे, बैठ जा, जा, मैं आपे कर लूंगी। तो कलेश ना तारो, मैं तो दो टिकड़े की कही थी, उसे पर रोना पड़ गया थारा दोनुआं का। तो कोई ना, रोटी तो मैंने बना रखी है, जरूरी था इसकी गेल माथा मारना? खा लो। मन्ने बेरा था। अर मत मुंह लाग यार इसके। न्यू भी कह सका है या, अगर रोटी खा ले माँ। नू क्यां नै कह दे, घिस नी जागी अगली का, वजन कम हो जा। वो बाल्टी भर दे पानी की एक बै। हाँ भाई, उस बहू ने तू समझा कोनी सकता। अरे हम काम की कहण तै भी गए, 10-10 बजे तो वा उठे सूती। माँ, मन्ने भतेरी समझा ली, अगली कोनी मानदी मेरी बात। तो तेरी ए ना मानदी तो किसकी मानेगी भाई? कंधे सर में बुड़के भरना बाजा हवा तो कहो भी ना उसने। थोड़ा बहुत तू कर लिया करे, के हो गया? तो मैं करण लाग रही, घेर का गोबर कूड़ा का करके गई थी, मैं कह दो रोटी पो रखी होंगी, मन्ने तो दवाई लेनी थी। घसड़ते ही नाट गई अगली। तो तबीयत खराब होगी उसकी। किम्मे तबीयत खराब कोनी स्याणा, रोज इस टाइम उठे है वा। छोरी कोनी आड़े की, बहू सै। अर बहू बेटियां ने तो बखत उठना चाहिए, ना के घाम लागे उठो। वा रतन की बहू आई थी घी की बूझण ने, न्यू बोली, बोले तेरे दो दो बहू रही, तू काम लाग रही बीबी। फिर भी मन्ने सौ बहाने मारने पड़े हैं। न्यू ए कहनी पड़ी, मैं बेबे आसंग कोन्या बहू की। कोई बात कोनी, कर लेंगे मिल बांट के, दोनों हाथी कह दिया कर। के मैं मिल बांट के कोन्या करदी, दोनों कट्ठी होया पीछे तै न्यू सोचां है एक दूसरी की चोटी पाड़ ल्यां। बाबू, छोटनी तो कर रहे है काम, या ए कोनी करदी। कोई कम कर ले भाई, कोई ज्यादा कर ले, रोला क्यों करो हो? फेर बड्डी सै, समझदार सै, वो तो चौधर के फार्म भरे या, और घर का काम करो छोटी, क्यों वा नौकरानी आ रही इस घर की? कोई बात ना डिम्पल, समझा दिए बहू ने। ठीक सै। लड़ाई ना करिए। आ यो करे था लड़ाई। एक बात बता, तू उसते कहेगी, वा दूणी कूदेगी, के फायदा है, घर में रोला होगा। स्याणा, मैं उसने न्यू कोना कहंदी सारी बार तू काम करे, ना उसने खेत में भेज दी, ना घेर में भेज दी। घर का रोटी टूका तो कर ले, बाकी तो मैं अर या छोटनी बहू करां ए नी सां काम। गलिया हवा, सुस्त पड़ी रहे हमेशा। खावै सै अर सो जा सै, खावै सै अर सो जा, उसने दो ए काम सै बस। कोई बात कोनी। कोई बात कोनी, जमा जीणा हराम कर रख्या मेरा तो। हाथ छोड़ मेरा। के है? तू मेरे तै उल्टा सीधा बोल्या करदी ना, मन्ने बर्दाश्त कर लिया, लेकिन मेरी माँ ती नहीं। के बोली हूँ मैं? एक ने तो सर पर बैठा के रखेगी और मेरी गेला तू तू मैं मैं करेगी। तो घर के काम करने भी हो हैं, नू कोनी अक ठाली बैठे रह। मैं तो भतेरा करूँ, और जितना मेरे तै बना उतना तो मैं करे ही हूँ। हाँ, कितना करा है, मैं कोन देखदा। तन्ने रोटी मिले अक ना मिलती, भूखा सोवे है। तो वा छोटनी बनावे है, तन्ने हाथ पल्ला लाया कदे? ए, छोटनी क्यां तै बनावे है? तेरी अर मेरी रोटी मैं बनाऊं हूँ? हाँ, बनावे है, मैं जानू तन्ने। तन्ने सवेरे उठ के लाली पाउडर लगाणे आवे, काम करणे नहीं। तो नहीं लगाऊं, विधवा हूँ मैं। अच्छा, खसम मानना मन्ने। अपणे बीच में किमे रिलेशन सै धणी बीर आला? फालतू की बकवास करे सै। बकवास मैं करूँ हूँ? अपनी शक्ल देख, तन्ने देख के मन्ने घिन आवे है। मैं तो उस दिन ने याद कर कर रोऊं हूँ, जिस दिन तू म्हारे घरां बरात लेके आया था। फोड़ दिए मेरे घर क्यां ने मेरे करम। अरे करम तो मेरे फूट गए, लुगाई के होंदे सुहांदे बिना लुगाई का हूँ। तो न्यू ए रहेगा सदा। जा चुपचाप, रोटी खानी है ना तो खा ले, और ना तो रिश्तेदार भी तमाशा देखेंगे और गाल भी। तमाशे तो तन्ने दिखाए राखे हैं, इब नू कोनी बेरा कोर्ट और तहसील कद दिखाओगी। वो तो टाइम आओगा ना, सब कम हो जाएगा। फिर हांडिए बिना लुगाई का। इब कौन सा लुगाई आला हूँ मैं? मर्द व्यवहारी ने सरता कोन्या। ओ ढाणा हो गया, इब लग इन्ने की गेल लाग्या रहिए। मैं घरां बाट देखण लाग रही, रोटी बना रखी थी। के गेल लाग्या रहूं, इसने किमे गेर तो दे अर चणे चाणे, सुक्की तूड़ी चरै है यो। माणसां का भी ठेका मैं ए ठा रही हूँ अर इन जानवरां का भी मैं ए ठा रही हूँ, इनका तो कर लिया करो थम। तन्ने जानवर दिखे यो, इसने पूरा गुआंढ में रुक्का करवा राख्या है हनुमान सुई आले का। हाँ, औलाद के तो बस की था कोनी रुक्का पड़वाणा, तो ये रुक्का पड़वावेंगे इब। कौन सा नाम करवा दिया इसने तेरे बाप का? घणी ना बोले, छो में क्यां तै आ री है, वा बात बता दे। मेरा तो बोलणा दिख्या ए करे तन्ने सारी हाण, अपनी भाभी ने भी कह दिया कर, दिन रात मैं लागी रहूं काम के। वा के कहवै तन्ने, वा भी तो काम करे है। कौन सा काम करे है वा? ईब सो के उठी है, इतने तो मैंने सारा काम कर दिया। अरे तो कोई घणा कर ले अर कोई थोड़ा कर ले, इसमें रोण की के बात है? तन्ने बेरा आपां साझे में हां। घणे थोड़े की तो बात ए कोनी, वा तो थोड़ा भी ना करती अर उल्टी बोले वा न्यारी। असल में तू ए तो कोनी क्याहे दिन का, जदे तो मैं ए लागी रहूं नौकरानी की जू। तू के चाहवै है, लड़ाई मचा ल्यूं मैं उन गेली? लड़ाई क्यों मचाणी है? कह दे अक हम तो कोनी करां काम, नौकर थोड़ी हम। बराबर का काम करे है, वो ही डिम्पल करे है, वो ही मैं करूँ हूँ, ठीक सै, थारी ए कोनी बणदी। तो म्हारी ना बणती तो तू नहीं कह सकता? मैं माँ तै कहूंगी तो 1 मिनट में नू कह देगी, काल की आई ओड़ी भी इतनी बोले है। ठीक सै, फालतू ना बोले, मैं करूंगा बात, जा कर ले काम। तेरी गेल तो माथा मारना भी बेकार है, मैं तो फालतू बोलती ए दिखूंगी तन्ने। बेरा कोनी के सींग फंसे रहे दोनों जणियां के, म्हारी को लड़ाई माचण कदे। गुंजन, तेरे ती कई बार समझा दिया, तू थारे गाम में ना बुलाया कर। कोई देख लेगा ना, मेरी देही नप जाएगी। डरे है के तू? एक बात बताऊं, जो अक्सर प्यार करे है ना, वो कदे दुनिया तै डरते नहीं। देही टूटी है कदे? ना। बस तो फिर, तन्ने के बेरा डर के चीज हो है। बहन ए मिल लिया कर, इसी जगह ना बुलाया कर, जड़ै कालजा कतर कतर करण लग जा। क्यूकर आऊं? घर के आण तो ना देते। एक वो गंजी टाट का और बिना टांग का पीछे पड़े रह 24 घंटे, आड़ै नहीं जाणा, उड़ै नहीं जाणा, यो नहीं करणा। जिंदगी घुट सी रही है, जी तो करे फांसी खा जाऊं। छो में ना आवे, आजकल बहाने के सौ राह लिकड़े हैं। तू आदमी है, तू किते भी जा सके है, अर मैं लुगाई सूं। कसूर बस मेरा इतना है कि मैं तेरे ते प्यार करूं और उस प्यार की सजा भुगतण लाग रही हूँ। बांगी हो क्यों खड़ी होगी? मिलण भी बुलाया हूँ और रुस्से भी है। रुसूं नहीं तो के करूं? वो आज तै मन्ने अपणे धोरै भी नहीं लागण दिया है। और तू कितने दिनां में मेरे ते मिलण आवे है, ना प्यार करता, ना बात करता फोन पे। किस ढाल की बात करे है? प्यार नहीं करूँ तो माड़ा हूँ के? रहण दे, यो तो मन्ने कह दी तो आ गया। चल, चल यार, कोई देख लेगा। 2 मिनट और खड़ा हो जा। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे। मौसा, किस तरह बुलाया, क्या बात हो रही है? भाई, बात बूत तो किम्मे कोनी, नहीं तो घणी है। फिर किमे खोल के बताओगे, जब ए बेरा पटेगा, जब ए सॉल्यूशन लिकड़ेगा। ये तम भी गूंगे बन के बैठे रहोगे, मन्ने किसे बात का बेरा कोनी पटे। भाई, तेरे मौसा ने कोनी बेरा सारी बातां का, मन्ने बेरा है। तेरी बाहण ने समझा दे, छोटी तो करे है ठीक काम, ना वा म्हारे स्यामी बोले। अर या बडली सै ने, कती म्हारा नाथ घालण ने हो रही है। बिना बूझे तो या घर तै बाहर लिकड़ ज्या है। अरे इसका गोदी ने, आंगली ने, हैं? इब्बे पहले या घर घर हांडण लागी डक डक, ना घर का काम करे, 10-10 बजे या सूती उठे। अर फेर उस बहू पर डांट मारै छोटणी पे। मौसी देख, इसका दिमाग इसा है, ठीक सै, ताम समझा द्यो, ताम कौन से बाहर के सो? भाई। अरे मैं के रोजाना आऊंगा, आज समझा जाऊंगा, तड़के समझानी ताम ही नै पड़ेगी मौसी। संदीप, दाब तो थारी ही पड़ेगी भाई, बहू तो छोटली भी सै। तू दाब देगा ना। है ना। मौसा, या छोटली पढ़ी लिखी अच्छी रही है। घर तै बाहर कोनी लिकड़ै या। इन्हें सारा ज्ञान सै, ये बुढ़नी नै ज्ञान कोनी इतना। इसनै बस इतना ही ज्ञान है, अक सासू के सर पर चढ़ जाओ, उल्टा सीधा बोल द्यो, खा ल्यो और सो जाओ। डिम्पल गेली भी लड़ै है बोल। देख मौसा, उसकी या बात है गलत है, जो थारै गेली लड़ै है। मैं समझा दूंगा, आगे ताम नै फालतू कोनी बोलैगी। रही उन दोनों की बात मौसा, वे हैं धणी बीर, सौ बै लड़ो, आपां नै कोई मतलब कोनी। चलो कोई बात कोनी भाई, तू समझा दे। डिम्पल की तो सुलटी जागी, ये तेरी मौसी गेली करै है ना, फिर या सारा दिन म्हारै सिर पर चढ़ी रहै। आगे कुछ नहीं कहैगी, मैं समझा दूंगा, मैं करूँ हूँ बात जाके। घणी टिकली राखै भाई मेरे गेल्या तो, रोटियां की कह दूं जब, और के मैं काम की कह दूं जब, न्यू कहैगी वा दूसरी गड्डा लाग रही उसनै कह दे, तेरे के टूट रहे हैं। अरे मैं सारी बारी इनकै आगा आगा हांडे जांगी के इबे? म्हारै घर में क्यां की कमी है के संदीप? सब किमे आगा आगा आवै है। कमी तो क्यां की कोनी मौसा, और थारी के उम्र है काम करण की मौसी? ये तो ये दो दो आ रही हैं, कमाओ और खाओ। मैं फेर भी न्यू सोचे जाऊं हूँ, बहू दुखी ना पावै, घर तै बाहर ना लिकड़ै, घेर में इसनै जाण देंदी ना, खेतां में इसनै भेजदी ना। 5 बजे उठै या। या तो गलत बात है मौसी, तू आगा आगा हांडेगी ना, तो फिर ये सर पे बैठेंगी। तू इन्हें काम बता। तो करदी तो कोनी। धमका। दोनों आपस में लड़े जा हैं, वा छोटली बिचारी काम करै अर फेर उसकी सुणै। मैं करूँ हूँ बात इनतै। इन छोटी छोटी बातां में इन दोनों भाइयां के मन खराब हो जाएंगे। इसा काम होण कोनी द्यां मौसा। चाय पाणी पी लिए भीतर होए। कर ले भाई बात, देखी जाएगी किम बनेगी वा। हाँ गुंजन, तू फोन पे इनकी गलती बतावै थी, इनकी तो एक भी गलती कोनी, सारी गलती तेरी काढ़ी है मौसा नै अर मौसी नै। मेरी तो गलती काढ़ेंगे, बहू जो होगी, अर जै इनकी छोरी होवे तो मजाल है कुछ कह जावे। तो कमी तो तेरे में है भाई, क्यां ए काम कै हाथ ना लगाती, सारा दिन मैं लागी रहूं। अगली के नाम का तो सूरज 12 बजे लिकड़ै है, फेर अगले में कमी बतावै या। मैं चाहे 12 बजे उठूं, चाहे मैं 1 बजे उठूं, तेरा कोई मतलब कोनी बनता मेरे तै कहण का। छोटी है, छोटी बण कै रह। ए, या कौन सी गलत कहै है? इतनी ठाडू ना बोलै, सारी गलती तेरी सै। तू बिना बताए तो बाहर डगर जा। के बात है? ये गाम की छोरी है, तू बहू है। मैं समझ गई भाई, मेरा कसूर जब भी था, मैं जब घरां रहा करती, जब भी तमने मेरी जिंदगी ना जीण दी, अपनी मर्जी तै मेरा आड़ै ब्याह कर दिया, अर इब कसूर फेर काढ़ दिया। इब आड़ै मैं अपने दिनां नै काट रही हूँ ना, तो काट लेण दे, मेरै भाषणबाजी ना करै। इसती कोनी कही, सारी कमी तेरी में काढ़ी है। हाँ तो है मेरे में कमी, के करेगा बता? सुथरी ढाल घर बसा ले। बसा रख्या घर। क्यों तो तू उनकी बेइज्जती करण लाग रही है, क्यों माँ बाप की बेइज्जती करण लाग रही है? जब मैंने कह दी मेरे में कोन्या कमी, और किस तरह रहा करें? इन्हें तो कमी दिखै मेरे में। तू साची और सारा गाम झूठा। ठीक है भाई। इसतै कहण का कोई फायदा कोनी, इसके तो ये बोल रहेंगे। देख ले, जब तेरे आगे नू बोलण लाग रही है तो पाछे तै कैसे लगा हालती होगी या। इब थप्पड़ खाओगी एक शब्द और बोली तो। आई समझ में? मन्नै क्यां नै बोलना है? जी करै तो कर लिए, आज के बाद मैं भी काम ना करूं। हाँ तो टाल मारे, साबत दिन करे जा पे पे पे। ए, घणी छो में ना बड़ै, ठंडा दिमाग तै सोच, दो घरां की इज्जत सै, अर मौसा मौसी बाहर बैठे हैं, मेरी भी इज्जत रख दे आए की। राख राखी इज्जत, तन्नै जब लंगड़े के ब्याही, जब नहीं दिखी इज्जत। बेबे, किम्मे कमी कोनी, ठीक सै, पर तन्नै कमी काढ़ रखी है सारी। देख ले भाई, इसकी तो सारी हाण की ये बात है, मन्नै तो लागता ना ढंग तै घर बसा लेगी। कोई बात कोनी बेबे, या थोड़ी सी पागल हो रही सै, अर इसकी कमी तू ढक लिया करे, इसकी बाण सै आखर में। मैं तो भाई आज लग इसकी गलतियां पे पर्दा ए गेरण लाग रही हूँ। कोई ना, तू कह तो आगे और सही, पर देखूंगी यो काम कितने एक दिन चलेगा। ए, फेर भी तेरी बड्डी बाण है, सोचा समझा कर इस कानी भी तो। ठीक सै, बैठ जा तू, मैं चाय बना ल्याऊं तेरे ती। बना ले। अरे, काल कित था तू? आड़े था भाई, गाम में ही। मन्नै ना चरावै, मन्नै सारा बेरा है। उसे तो मिलण जा रहा था ना? ना, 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 तेरै कोई गलतफहमी होई भाई, मैं तो गाम में ही था। चुप रहो ना, मैं बताऊं तन्नै, प्यार करना कोई गलत काम कोनी, लेकिन पहले इब नू बेरा उसका ब्याह हो गया और उसकी भी जिंदगी है, तू तो खराब करण लग रहा है, घर बसा रख्या है, लेकिन तेरे समझ में कोनी आंदी। भाई मैं के करूँ, उसने बुलाया था तो मैं चला गया। मैं तो घणा ही नाट्या था उसने, लेकिन धक्का कर दिया। तो आदमी है, आज इतिहास गवा रहा है। हमेशा लुगाई तै ज्यादा दिमाग हो आदमी में, तो समझा सके था, लेकिन ना, तू भी उल्टी राही चल रहा है। अरे आदमी सौ बहाने मार सके है, मन्ने फलाना काम सै, जाना के जरूरी सै? भाई, मैं उससे प्यार करूँ हूँ, के करूँ, जाना पड़े। कह दिया प्यार। अरे प्यार नू होया करे जिब अगली कुंवारी हो, नू बता। अरे उसका परिवार सै, तेरा परिवार सै, ठीक उसका ब्याह होगा, तड़के तेरा हो जाएगा, नू देख दो दो घर उजड़ेंगे। भाई, किमें होगा वो देखी जाएगी, लेकिन मेरे पे भी रहा कोनी। मैं बताऊं, इसने प्यार कोनी कहते, इसने कहे वासना। प्यार तो त्याग का दूसरा नाम है, लेकिन वो तेरे में जमा भी कोनी। ओ भाई, यो ज्ञान तो मन्ने सारी दुनिया दे है, और जो मन्ने अच्छा लागे है वो मैं करण लाग रहा हूँ। मैं बताऊं तन्ने, मैं तन्ने छोटा भाई मानू हूँ, जिब समझाऊंगा। अरे नू तो सोच, तेरे इस काम ते तीन तीन घरां की इज्जत जा है, थारा घर की, अगला घर की, अर गुंजन के घर की। लेकिन ना, तै मानना कोनी भाई। ठीक सै भाई, तै तो मिलो जिद लेक्चर तोड़न लग जाए। पर ठीक के तो कोनी। अरे मटर के भाव भाई? मटर 40 रुपये। इतनी महंगी ही बीबी? भाई महंगे तो सीजन ज्यादा जा है नी इनका। पर काम है भाई, सब्जी वाला का भी। साए चल रहे हैं, इस करके महंगी देवे हैं। म्हारा ये बहू जमा न्याल हो रही, इतनी महंगी सब्जी चाहिए इन्ने तो। खाए कोनी बैरण। देखी महंगी तो देख, हम भी दे पीसे दे के वहाँ महंगे के, 5-5 रुपया खातर उरा हांडा बस। अरे या बात तो ठीक सै भाई, फिर भी अपना घर भी देख कर चालना चाहिए नी। ये बहू तो म्हारा बेरा नी किसी सै, न्यू कहेंगे हमने तो 6 रुपये किलो वाली चीज चाहिए माँ। और गोभी? गोभी 30 रुपये। कितनी देनी है? अरे कर दे आधा किलो भाई। और भाई भी महंगा हो गया सौदा, भी जो शुरू शुरू में पहले के महंगा हो गया? 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये मटर बिक ली। बिजली पड़ रही है जमा ए सब क्या है। थोड़ा धनिया गेर दिए भाई, हरी मिर्च गेर दिए दो चार। ये 25 रुपये मटर बिक ली, ये उल्टी महंगी कर दी, मटर सै तो कोनी जांदा टाइम से भी निकाल। या तो सही। और आए तू के डांगरा ना बांधना आई गामड़ा में? सारा सौदा महंगा कर दिया। तू के गामड़ा में? ठीक है बेबे। और घाल, घाल, मुट्ठे भर भर के घाल इसमें। अरे कोनी इसी ना, ये तो सारी गली गली सी सै, मन्ने कोनी अच्छी लगी। गली गली ना है, ये बढ़िया मटर है। ना बढ़िया कोना भाई, मैं तो इतनी ये लूंगी, धक्का ना चेप मेरे, बस। बाट देख रहा सामण की। तन तो किसे टाइम देख ल्यो, घर की लड़ाइयां तै पीछा छुटाता भाजे जागा। तन्ने नू कोनी बेरा था म्हारा भाई आ रहा। फिर के करदा, वो ही राम रोला। किमे बात हो तो जाऊं। वा तो होगी बड्डी लाट साहबणी, वा ना माने किसे की। तेरी माँ ने कह दे इब, म्हारे तै न्यारा ए कर देगी, जब बे पार पड़ेगी। एक चीज लागे है, तू संतरे कोनी खांदी। संतरे खावा अर ने, तो तेरा दिमाग शांत रहवा अर नू बड़बड़ करती कोनी हांडा अर। मन्ने ना ये खामखाई की बात ना आती, ठीक है ना, मेरा खाण पे दिमाग रहता, मन्ने तो घर बसाणा दिखे है, और तेरा तो दिमाग के बेरा ना कित रह है। तो बस रहा घर और कुकर बसावेगी? तेरी ओड़ का बस रहा होगा, पर मेरा जी जाणे है, मैं क्यूकर एक एक दिन काटण लाग रही उस कलह में। तो चाहवे के है तू, वा बता दे। तो इब तो नुए शांति रहेगी, माँ बाबू तो बात कर ले। क्या की बात कर लूं? के बात? इतने लिख के दूंगी, न्यारे हो जाएंगे ना, जब उस पर जिम्मेवारी पड़ेगी, घर का काम करेगी, जद अक्ल आओगी उसके, नू ना माने वा। तू बावली हो रही है के? इब वा सीर में ए कोन डटदी। न्यारी होया पाछे तो उसके पर हो जाएगी, कोई रोकणिया टोकणिया कोन मिलेगा, घर उजड़ जाएगा। एक बात बता, तन्ने सारी हाण मैं ही क्यों बावली लाग्या करूं? कदे मेरी बातां पे भी गौर कर लिया कर, अक सारी हाण मैं ही गलत हूँ। वा तेरी भाण सै अक दुश्मन है, तू कोन चाहंदी के उसका घर बसै? भाण है जदे तो इतने दिन काट दिए, और जदे तो इब तन्ने प्यार तै समझाऊं, अब तू बात कर ले माँ बाबू तै। जब मेरी ऊं जेठानी होती ना, तो इब लग तो मैं ढोबरे न्यारे गेर दूं। और बात सुन ले, मन्ने कोनी होणा न्यारा। तू ना होवे न्यारा, तो फिर मैं मेरे घरा चली जाऊंगी, रह लिए फिर, के जरूरत है तन्ने न्यारा होण की? फिर तेरे में अर उसमें फर्क के रह जाएगा? वो ए घर वा उजाड़े है, वो ए तू उजाड़ के जागी। हाँ, बस समझदार के मरो है सारी हाण, पर मेरे बस की कोनी बोर समझदार बनना। न्यारा होता हो तो ठीक है ना, मैं चली जाऊंगी अपने घरा। मैं माँ बाबू तै बात करूंगा, के तो उसने समझा देंगे। कोना समझे वा, माँ बाबू तै बस या बात करनी है इब, अक न्यारे कर दो हमने। ठीक सै, काल करूंगा बात। काल किसने देख्या है? इब तो बाबू खेत में जा रहा है, सारे इकट्ठे होंगे जब भी करांगे। ठीक सै, कर लिए तेरा जब जी करे। सारी हाण कदे घेर में अर कदे छात पे, नीचे भी मर लिया कर। दो संतरे की फाड़ी खाई थी, ये कोन खाण दे। आ गया गिप्पी? आ गया भाई। के कह था? अरे, थोड़ी बात शेयर करनी थी तेरे पे। हाँ। जिस तै मन हल्का हो जाएगा। के बात होगी इसी? यार, इंसान ब्याह क्यों करया करे? ब्याह तो यार गृहस्थी जीवन जीण खातर, अपणी वंश बेल चाल जा, माँ बाप की सेवा हो जा, इन खातर। अर या गृहस्थी ना चालदी हो, वंश बेल ना चालदी हो, तो के करना चाहिए इंसान ने? भाई, जब गृहस्थी नहीं चालदी हो, तो फिर ब्याह कराण का फायदा भी के है? बाकी मैं तेरी बात समझ्या कोनी, तू कहणा के चाहवै है? भाई, मैं नू कहना चाहूँ कि गुंजन का और मेरे बीच में आज तक कोई रिलेशन ही कोनी बण्या यार। इतने दिन हो गए? यार, घर क्यां तै बताऊं तो के कह के बताऊं, मेरे समझ में ना आ रही। जो जो दिक्कत परेशानी है उसने दूर कर, भाभी तै पूछ के बात सै, क्यां तै कोनी लागदा। नू कह तू मन्ने अच्छा ही कोनी लागदा, तन्ने देखूं तो घिन आवै है। तो नू कह फिर ब्याह क्यों करे थी मेरे गेल, उसे टाइम टाल देंदी कर। या बात भी कही थी, नू बोली मेरे बाप ने धक्का तै पल्ला बांध दियो। बोला थारे किल्ले आच्छे आवैं थे, ज्यांतै ब्याह कर दिया। देख डिम्पल, मैं तो नू कहूँगा भाई, जो डोर हो ना, उसको तू अगर जबरदस्ती उसने खींचेगा तो वा टूट जाएगी। थोड़ी ही ढील दे। यार, कितनी ही ढील दूं? 2 साल हो गए। माँ पूछे है कि भाई, बालक कोनी होंदे इसके, डॉक्टर के दिखा लिया? के कहूँ कि मेरे इसके बीच में किमे सै कोनी, तो बालक कड़े तै होंगे? तन्ने कोई और चक्करबाजी किमे लागे तो नहीं है? मेरे तो समझ तै बाहर है भाई। अर पूछूं हूँ तो जवाब भी कोनी देंदी, बोलूं हूँ तो उल्टी बोले है। बोलण की बजाय उस पर ध्यान दे तू। अक वा के करे है, कित जा है, किस तै मिले है, के बेरा कुछ मन में और चाल रहा हो। अगर मन में नहीं हो ना, तो कई बार के होया करे, इंसान हो जाया करे, दिमाग में कोई और टेंशन हो, उसकी वजह तै हो रहा हो सारा सौदा। तो यार, कोई टेंशन है तो मन्ने बता, मैं उसका घरआला हूँ। तो तू घरआला बन के नहीं, एक दोस्त बन के पूछ उससे। तन्ने किस लागे है, दोस्त बन के कोनी पूछी होगी, लेकिन कदे सीधा माथा बोल दिए कोनी मन्ने। भाई देख ले, अगर नहीं चालदा रिश्ता तो अगली ने साफ कह दे, नू कह मन्ने तलाक दे दे बस। तलाक भी कोनी देंदी, बोले मेरे बाप की इज्जत चली जाएगी। ये तो यार उसने सारे आडे खुट्टे रोप दिए, तलाक भी कोनी देना चाहती, प्यार भी कोनी करदी और छोड़ के भी कोनी जाना चाहती। देखो भाई, के होगा के नहीं, जिंदगी जमा खत्म हो रही। भाई, जड़े इंसान की दिमाग सोच सब किमे खत्म हो जाए ना, तो सारा सौदा ऊपर आला पे छोड़ दे। उसे पे छोड़ रखा है भाई। बस तो। और बाकी ये बात तो घर के आगे तो ना बताइए, उनका दुख होगा, ठीक सै। नू कह थोड़ी ही दिक्कत परेशानी चाल रही है, इसने एक बार नुए ले जा डॉक्टर डॉक्टर के और दिखा ल्या झूठ मूठ की, ठीक सै। ठीक सै भाई, नुए कहनी पड़ेगी। अरे फेर रोला कर लिया के? क्यां की मीटिंग बिठा लिया? मीटिंग के होती बाबू, घणे दिन हो गए सबर करदे आणी। एक काम करो, हमने न्यारे कर दो। के बात भाई, न्यारे होके न खा ल्योगे कमा के? या ए कसर रह रही थी। काढ दो घर का जलूस, अक न्यारे ढोबरे बगांदे हांडै हनुमान के बालक। जलूस तो लिकड़े रहा माँ, न्यारे होया पाछे तो के बेरा घर और बस जा, लोग तमाशे तो कोन देखेंगे रोज की रोज। हाँ भाई, थम अपनी अपनी बहुआं ने समझाण तै तो गए, अक दोनों भाण सो ढंग तै रह ल्यो, उल्टे न्यारे होण की कहो सो, यो काम तो कदे कर लेंदा बेटा। तो माँ, इन भाण भाणा की ए तो कोनी बणदी, म्हारे दोनों भाइयां का तो कदे खुंड बाजदा ना। फिर तो बस तो न्यारे रवांगे, अर कोना बणती मेरी इसकी गेल्यां, अर ना थारी गेल्यां। ए तेरी तो कोना बणदी न, भाई भाइयां ने क्यों पाड़ो है न्यारा? थारी तो भाण भाणा के पाटो चुटले शोभै। अर बात सुन ले, न्यारे कोनी होवां, अर एक तलाक तै, समझ गया? क्यों ना होवे? घर में अगर दो भाई होंगे तो न्यारे भी होंगे। के दिक्कत सै तेरे? हर बात क्यों ना टह रे तू मेरी? अर माँ, इब तो न्यारे होए तै काम चालेगा, मेरे बस की कोनी और साझे में रहना। हाँ तो मत रह, आई साझे आली। ए ठीक सै बेबे, थारे गेर ल्यो ढोबरे न्यारे, जाओ। अड़ै ना सिर ना पाड़ो म्हारे ने हो। क्यों दंगालो हो सिर पै खड़ी होकर ने? तो राड़ तो खत्म हो जाएगी यार। हाँ ठीक सै, कर दे न्यारा, दे दे किमे इनका हिसाब है वो। ठीक सै बेटी, हो जाओ न्यारे, थारा सै काम का रोला, अर न्यारा होया पाछा अपना पोइयो और खाइयो। इन तै न्यू भी बूझ ले, अक आपां ने कौण सा राखेगा? कौण सा के राखेगा माँ, मेरे सिर रही हो। क्यां तै भाई, मैं राखूंगा। बड्डी के बस की तो हूँ भी टिक्कड़ पाथणे कोनी। माँ, भूखे मर जाओगे थम तो। हाँ तो कोई बात ना, अपने सर पै धर के नाच। और रही बात इसकी, घणा टाटा बिरला है तू, मैं राखूंगा। तू पागल हो रही है, मैं राखूंगा। कोनी रहना साझे में, आपां दोनों एकले रहांगे। तेरे तै कह दी ना, तेरी सारी कोन चालै, चुप चपाली खड़ी रह। अर बात सुण, तेरे पै काम नू भी कोन बणदा, हाथ बटवा देगी माँ। ठीक सै तो फिर राख ले, मन्नै कोई दिक्कत कोनी। ठीक सै भाई, इब रोला ना करियो। ठीक सै भाई, रोला क्यां नै करूं? हमनै तो काम एकल्यां नै भी करणा था भाई, अर दो टिकड़े तेरे धोरै खावांगे तो थारी भी नौकर बण कर रह लेंगे। और ठाली क्यां नै बैठां थे हम। हाँ। ठीक सै भाई। जा भाई, धरवा ले तेरा भी सामान। देखिए, ये आंगली कटण नै होगी, इसनै कटवा दी। यो वो छल्ला है, जब अपणी पहली मुलाकात थी ना, तो तन्नै मेरे हाथ में पहराया था। इसनै तो मैं कदे नहीं काट सकती, मरते दम ताईं। हाँ, आंगली कट जाएगी मरते दम में। हाँ, तो कोई बात ना। जब एक हूँ, देखिए, निशान पड़ गया। ठीक सै। वैसे एक गुड न्यूज़ है, सुनो। सुना। न्यारी होगी मैं। ये कौन सी गुड न्यूज़ हुई? तू बावळा है के? जो अपन सोची थी, सपने देखे थे, ये वो सारे पूरे होंगे। इब मैं अकेली रहण लागी, कोई कोनी मेरे धोरै। वो बाहर चल्या जाएगा अर फिर मैं तेरी बाहों में होंगी। हाँ। फिर तै आड़ै बुलाया, इसतै बढ़िया घरां नै बुला लेंदी। आस पड़ोस तै नू दिखाणा है इब कि इनकी बहू सूधी है। अच्छा। और जब जाऊंगी ना, तो सबकै झटका लागेगा। लोग सोच ना सकते हैं, देखण में इतनी सूधी और वा भाजगी। फिर देखिए तू। भाजगी? के मतलब? हाँ, ये मन्नै तू ले चाल। भतेरी दूर रह ली। ये 2 साल बहुत मुश्किल तै काटे हैं। मैं नहीं रह सकती तेरे बिना। भाजणा अच्छा लागै, क्या बता? क्यों अच्छा क्यों ना लागेगा? जब आपां नै प्यार करया है, सच्चे दिल तै करया है, और ये लड़ा थोड़ी ना है। देख, अगर इब तू पीछे ना हटा ना, तो बेशक हट जा। अरे, ठीक सै तो, गुस्से भी क्यों? तन्नै तो ये बात छोटी सी लागै है, फट दे नै कह दी, ठीक सै। मेरा ही बेबे भी अच्छा कोन था, मैं जात कोन। तो कुछ रुपया का इंतजाम मैं कर लूंगी। मेरे तो टूम रही, मेरे घर क्यां दे रखी, और कुछ तो मैंने चढ़ा रखी। टूम है टूम। तो मैं और फिर शिमला, गोवा टूर पर चलांगे। कद की तैयारी कर रखी? तैयारी तो तू बताओगा, कद चलना है। थोड़ा तन्ने भी तो जवाब देना पड़ेगा कि भाई उस दिन चलांगे। इब तेरे घर का मन्ने के बेरा कौन किस टाइम कद मिलेगा। चुप होकर ना, शांति देना। स्याणी, इब न्यारे भी होगे, बसा ले इस गृहस्थी नै। बसा लूंगी, पर मेरी एक शर्त है। बता, तेरी के शर्त है? अगर तू मन्नै पाणा चाहवै है ना, तो जो मैं कहूंगी ना, तन्नै वो करणा पड़ेगा। है मंजूर? मन्नै हर किमें मंजूर है, बस तू नू बता, मन्नै करणा के है? तन्नै अपणे माँ बाप मारणे हैं, बोल, मार देगा? तू पागल हो रही के? वे मेरे माँ बाप सै, उननै जन्म दे रख्या मेरे ती। तू के कहण लाग रही है, तन्नै बेरा है? अर बेचारे वे सह भी गए तन्नै। सोच ले, अगर तन्नै गुंजन पाणी है तो के मैं या फिर तेरे माँ बाप? अच्छा, मैं यो काम कर दूंगा, फिर गृहस्थी नै दांव चला लेगी? हाँ, फिर तो मैं तेरी और तू मेरा, हमनै कोई अलग नहीं कर सकता, ना ऊपर आला और ना दुनियादारी। ठीक सै, मैं यो काम कर दूंगा, लेकिन सोच लिए गुंजन, गृहस्थी दांव चलाओगी फिर। पागल हो रहा है के? जब मेरे कहे तै तू अपणे माँ बाप नै मारण लाग रहा है, फिर मैं तेरी खातर घर नहीं बसा सकती? मैं तो जान भी दे दूंगी, तू बोल के तो देख। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। कोयल तै भी मिट्ठी बोलै, घणी काग लुगाई हो। उस खातर मन्नै अपणे माँ बाप मार दिए, अर फेर भी वा किसे और गेल भाजगी। तू नू बता, और मैं के करूँ? अरे तू तो मरण जोगा ही है। एक रांड खातर तन्नै माँ बाप मार दिए, जिन्नै धरती जन्म दिया अर तू हाथां पै पाळ्या, जिस बाप नै कांधा बिठा के तेरे ती पूरी दुनिया दिखाई, अर तन्नै वो ही मार दिए। अरे तेरे हाथ कोनी कांपे? भाई, मैं बहक गया था। उसने झूठे लफोसे इसे दिए मेरे ती कि मन्नै यो कदम ठाणा पड़्या। अरे राम नै सही कह्या तेरे गेल, तू तो सही मरण जोगा। सहरा में आके भी मुझको ठिकाना ना मिला, गम को भुलाने का कोई बहाना ना मिला। दिल तरसे जिसमें प्यार को, क्या समझूं उस संसार को, एक जीती बाजी हार के। राम राम जी सारयां नै। वीडियो थामी नै देख ली भाई, इसमें हमी नै के दिखाण की कोशिश करी है। देखो, गृहस्थ जीवन बड़ा मुश्किल हो अर कठिन हो भाई चलाणा, लेकिन आप इन्हें सूझबूझ के साथ चलाणा चाहिए। जो या करण लाग रही थी, घर में रोला रपदा, काम ना करणा, यो सब थामी नै नू लाग्या होगा कि भाई इसमें काम कोन बणदा, लेकिन यो सब कोन था। इसकी इसके गेल प्यार आले चोचले थे। अरे जिब अपणा ब्याह हो जा है, घर के आप इन्हें शादी करके भेज दे हैं, तो अपणा हक बणै है, आप ही दोनों घरां की इज्जत बचा के रखां, लेकिन इसने तार तार कर दी। अर मैं तो नू कहूँ भाई, डूब तो डिम्पल गया आखिरी में। इसके पाण खातर, अपणा जीवन चलाण खातर इसने अपणे माँ बाप मार दिए, जिसने इनती जन्म दिया था। इतना ना करो भाई। बाकी थामी नै भाई स्टोरी देख ली, किसी लागी कमेंट करके थाम बताइयो, इसमें कौन सही था और कौन गलत था। जय हरियाणा, जय भारत।